बिलासपुर के तखतपुर म विजयपुर किला अउ लोरमी क्षेत्र ल जोड़े वाला मुख्य रस्ता म मनियारी नदिया म पुल रहिस, जेन अगस्त के महीना म भारी बरसात म बाढ़ आए ले पुल पूरा टूट चुके हे। रस्ता म अवइया लोगन मन ल काफी दिक्कत के सामना करे ल पड़थे अउ आए जाए बर नदिया के अंदर भरे पानी पथरा वाला रस्ता म ले जाए बर पड़थे, जेमा कभू भी अनचाहा दुर्घटना हो सकत हे। छोटे-छोटे लइका मन टूटे पुल के ऊपर ले ही आथे जाथे। ग्रामीण मन के कहना हे कि पुल के मरम्मत करे बर स्थानीय जनप्रतिनिधि द्वारा संबंधित अधिकारी मन ले संपर्क करे जा चुके हे, फिर भी अधिकारी मन सुध नइ लिहिस अउ न तो कोनो प्रकार ले कोई जवाब आइस। जो बहुत ही प्रसिद्ध ये महामाया मंदिर है और बहुत ही पुरातन ये किला भी है और जेकर एक इतिहास भी है कि छत्तीसगढ़ में 36 किला रहिस हे। एक किला ये विजयपुर किला भी हवय। 36 गढ़ रहिस हे, तो एक गढ़ विजयपुर किला भी है। तो ओला मुख्य रास्ता ओखर से जोड़े बर ये मेन सड़क है अपन मनियारी नंदी जो पुल बने है, ये काफ़ी जर्जर हो चुके हैं। अभी अगस्त के महीना में जो बाढ़ आ रहिस हे, वो बाढ़ में पुल पूरे टूट चुके हैं, धराशायी हो चुके हैं। फिर भी से प्रशासन अब तक एमा कोई ध्यान नहीं दिए है। लोगन मन ला काफ़ी परेशानी के सामना करे पड़थे। ये पार से वो पार जाए बर बहुत ही दिक्कत के सामना करे पड़थे। ये जो पुल टूटे ले, तो हाँ, जो पुल टूट चुके हैं, कब से टूटे हैं? ये बरसात में टूटे हैं, बाढ़ के वजह से ना, ये टूट गए। अच्छा। तो आए जाए बर बहुत परेशानी भी होवत हे हमन ला। और बाहर के आदमी भी आथे, ओहू मन लहुट के चल देथे, है ना भाई। अब जाए के रास्ते नहीं है, फिर भी गुजरत हन एमा ले, है ना, समस्या हल करत हन। लेकिन अब देखो आगे का होथे तेला। देखा, कोई शिकायत करे हो कोई ला? शिकायत उकायत तो ऐसे करे हन और पंचो सरपंच मन ला भी बोले हन, तो पंच और सरपंच मन का करत हे, एकर अभी जवाब दिए नहीं। लेकिन प्रस्ताव में एला बनाए बर चढ़वा दिए हन, कहिके बोलत रहे। अभी विजयपुर से आत रहे हूँ। अच्छा, तो ये रास्ता के जो नंदी पार ये रास्ता है, काय पिछले बार जो बारिश हो रहिस हे, वो बाढ़ बहुत ज़्यादा आ रहिस हे, ओकर वजह से पूरा जर्जर हो गए है। पुल के तो जो शासन द्वारा बनाए रहिस हे, तेन ह तो बहुत घटिया किस्म के मलबा डले रहिस, ओकर वजह से उखड़ गए। तो एमा हमर रबेली और विजयपुर के जो किला के जोड़े वाले रास्ता पुल है, वो तो टूट गए है और आए जाए में बहुत ज़्यादा परेशानी होथे। एमा शासन प्रशासन के ध्यान नहीं है। अउ एखर बर शासन प्रशासन गुहार लगाए गे रहिस हे, आवेदन दे गे रहिस हे सरपंच द्वारा और आसपास के गांव द्वारा, लेकिन अभी तक एखर मरम्मत के कोई ठिकाना नहीं है। यहाँ आए जाए बर बहुत परेशानी होथे गांव से और दूसरा गांव जोड़थे, मेन रास्ता है, लेकिन बहुत ज़्यादा टर्निंग के वजह से।